तो हमर मंचूरियन बनत हे दुष्यंत, वाह, खतरनाक। तो एकदम बंगाला चटनी, टमाटर चटनी, मजा ही आ जाही। और ये देखो पूरा, देखो हमर पिकनिक के जबरदस्त सीन। अउ मंचूरियन बहुत अच्छा है। तो देख सकते हो हमर पार्टी में का का बनत हे, फुल माहौल। और एक से एक कैमरामैन जो बहुत ही अच्छा है। तो देख सकते हो एकदम आज भारी स्टेटस, एकदम मुंह में पानी आ जाही देखहू ते। तो कैमरा, तो टमाटर चटनी मैनेजर है, बजरंग दल के कार्यकर्ता। देख। तो ये ना उतारू ना, हीरा उतारू। तो ये देख सकते हो एकदम जबरदस्त पिकनिक के माहौल चलत हे। और देख सकते हो कैमरामैन हमर बहुत ही जो फेमस एडिटिंग ते के फेमस एडिटर के फोटो खींचत हे। तो देखो, यूट्यूब में बने रहू, काबर कि ऐसे मजाक वाला वीडियो बनाते ही। तो बहुत ही फेमस डिश बनत हे मंचूरियन और बंगाला चटनी और भजिया वजिया भी। तो मजा आ गया पूरा, वीडियो बने रहो।